आब। हे रे, समझा ने रे। मानते रे। हे कनिया, चल बदला कए ले, बढ़िया रह जेबह। तोरा कोख में लड़का नहीं लिखै छ, हम देख लेलियै ये, खाली लड़किए के लाइन लागल छ। ओ छौड़ा के my बाप एते तऽ हमरा मारते पीटते ना। हे, तकर my बाप थोड़े तो हमे ने रिक्स लै छियै। तो रिक्स की लेबै? यहाँ कहिया मोर हेर जेबै, हमरा मालूम ये? मोर हेर जेबै तऽ तोर यही बेटा तोरे भए जेतौ, बुझल? चल चल तऽ। ए सुन, जब अगर मौसी एते जिद करे छै तऽ जा बदलो क्या लिह आ चाय बना दिया कनिटा। चल, जल्दी चल। जल्दी। रे मिठना। हाँ, बोल। मिठना, छाछियार बेचै छी ने रे? हाँ गे, कल हो तऽ गाम पर दए के लिए यो। रे नुनू, कमाय के खायल कर, बुझली ने? तऽ बैठ के कहाँ खाइ छियै गे? हाँ, कमाय के खेबही ने, वही में तोरा वृद्धि छै। हम तोहर मौसी छियौ ने रे। तऽ अच्छा, फेर अइहे घुरि फिर के जल्दी से ना। हाँ, एबो रे, दशहरा में एबो। चौरचन में नहीं अभी छाछी ले? है ना, सुन ने, दशहरा में तो विदा कए के लाबी हमरा, तब नहीं एबो। लाबा कनिया एने। रे मिठवा। ये मौसी, ओकरा बढ़िया से राखबै, हमर दुलरबी बेटी छियै। हे कनिया, एकरा जते राखब ने, ओते कोई नहीं राखतौ एकरा। लागे रे मिठवा, लागे नहीं छै तोरा परिवार के बाल बच्चा भेलो ये रे, हैं? मेहनत जे करैया। अच्छा, एने सुनन कन्या, की से खेब, की से नहीं खेब, हम बता दै छियै, एना आब। एकरा बता दी, भूसकोल बड्डी छौ। हे कन्या, सबसे पहले मौसरी के दालि बना के मिठवा के दिया खाय ले। ओकरे दूध हेतै। हाँ, तो खेसारी के दालि खइह। आ हेने सुन कन्या, तो कदीमा के तरकारी जरूरे खइह, छोड़ा के ढोरी घास जल्दी छूटतो, बुझल ने? आ बसका पानि पीह कन्या जरूरे, छोड़ा के सर्दी हटल रहता। आ पेट जे झरता छौड़ा के, तो 5 किलो अलकतरा गरम करके सट दिया, पेट ठीक भए जेतै। रे मिठवा, एना जा, तो जे छै ने, 5 साल तो घर छोड़ के पंजाब चलि जो। गे मौसी। हाँ। हमरा घर में नीक लागे छै, पंजाब कथी ले भेजै छी? चलि जो, की करबही? अच्छा, हे ने सुन, हम जाइ छियौ। ठीके छै, जो, फेर अइहे घुरल फिरल। हाँ, एबो। ये जे मौसी, अरे जइयौ ने। नहि कन्या, नहि रहब। जानै छहक, हमर बुढ़बा एक मिनट नहि रहै छियै ने, ओ काने लागै छै हमरा ले तब। अच्छा, ठीके छै कन्या, जा, तोरा आरके जा। दूधो हम जाइ। पिलाबै छियै। हे देख, बज्जर खत, केहन बात बोलै छै। चल जा, हाँ जा। ठीक छै, अदला बदली कए लेलियै या। आ जाइ छै बेचारी के लड़की दए देबै, तोरा से हम घर चलि जाय। सखिया, चली भेलै घना बीच जंगल में चलल होना। हे बहिना, चली भेलै बिजू बन जंगल में। डगरी एक धापा धापानी सारा भेला, डगरी में तेसर धापा बिजु बन जंगल भेला। सखिया चुनी है गलिया बिजू बन जंगल हे जुमल होना। हे बहिना, ए हो लागल घना बीच जंगल में। आब बेचारी के आवाज लगाबै छियै। हे बेचारी, कतऽ बैठल छ रौद में? आब रौद में छाहर में किया छ? आब एते। गे माँ। जल्दी आबे बेचारी, अखन तोहर कांच कोठी से रौदा में आब देख के कड़ा कड़ी छूट जेत। रौद में बैठ, आब। गे माँ, गे माँ। बहन, क्या पैदा लिया है? लड़की पैदा भला, लड़की। लड़की पैदा भेलै गौने लड़की के आगे हमारा जा को किसा बेटा भेल जा लामा के दी बेटा ललकैया जा लामा बहिनिया हमरा कोखी से बेटा के भेलै जा लामुए ना। हे बेचारी भेल लड़की पैदा, लड़का हम कतऽ से देब? हल्ला पकड़ा हम जाब। यही कोख में लड़को है छै, यही कोख में लड़कियो है छै। अबरी तोरा लड़की भेला तऽ आगू चलि के लड़का हेतौ। डगरी आब एतऽ आब, अपन लड़की बचिया के पकड़। मुझे मालूम है कि हमारे कोख से पुत्र पैदा लिया है और तुम मुझे बेटी दे रही है। हे बेचारी, लड़कीए पैदा भेल या हम की करब लड़का फरका? लड़की कोनो खराब है छै? हे लड़की सन तऽ लक्ष्मी है छै, लड़की लक्ष्मी। हाँ के बेटा के गे का राना बहिनिया के भी यही का जाना के हम। हमरा दिया बहिन बेटा ना के गो ए हे बेचारी, एक तऽ तोहर हम भला कर लिया है आ तेसर तो तू हमरा ऊपर चकरी चढ़बै छह। लड़की खराब नहीं है छै। देखा, लड़की के खूबी हम बता दै छियै। सबसे पहले तऽ जरना बीछ के लाबतऽ, बर्तन बासन माजतऽ, चूल चौका करतऽ, तोहर कपड़ा खींचतऽ आ भात भनसा बना के तोरा खिलेतऽ। लड़की कोनो खराब है छै? आ लड़का की करता जानै छ? केकरे आम तोड़ लेतऽ, केकरे भुट्टा तोड़ लेतऽ, 17 गो उल्हन लेतऽ। हला पकड़ा, हम जाइ छी। बढ़िया से पोसिया पालिया, हम जाइ छियै। हे भगवान, ये डगरिन हमारी गोद में बेटी दे करके चली गई। आया कहा खेल किया ये भाई देवर जी मारिया गाइला। अब देवर जी हमर ना जा बीतवे। भाभी, क्या बात है? देवर भाभी? जी। तुम इतनी रो रही हो क्यों भाभी? देवर जी। भाभी। वह डगरिन हमारी गोद में बेटी दे करके गई है। क्या डगरिन गोद में बेटी दे करके चली गई? हाँ देवर जी। नहीं भाभी, ऐसा नहीं हो सकता। देवर जी। भाभी। ये भी बेटी आपके दूध के लिए रो रही है। आज कई दिन हो गए मैं खाना ना खाई हूँ। जब तक मैं खाना ना खाऊंगी तो आपका ये भी बेटी को कैसे पोल पाल सकती हूँ? भाभी, तुम्हारे नसीब में बेटी लिखी थी तो तुम्हारे गोद में बेटी है भाभी। अब तो जो तुम्हारे गोद में है भाभी, अब उसी को देख करके धैर्य बांधो भाभी। देवर जी। भाभी। ले चलिए मुझे बस्ती की तरफ। और मेरी माँ बहन देखेगी मुझे इस हाल में तो जरूर है कि मेरी माँ बहन मुझे खाने के लिए देगी। भाभी, तुम मेरे साथ कहाँ जाओगी भाभी? अगर हम टोला पड़ोस में गए, कहेगा रे इतनी सुंदर औरत को लेकर के तुम क्यों भीख मांगते घूम रहे हो? नहीं भाभी, जब तक तुम्हारा देवर जिंदा है भाभी, तो तुम्हें किसी के आगे हाथ फैलाने नहीं दूंगा। मैं जाऊंगा, मैं जाऊंगा टोला पड़ोस में, हाथ जोड़ करके, पांव पकड़ करके आपके लिए खाना और बच्चे के लिए दूध ले आऊंगा भाभी। ठीक है देवर जी, मुझे कहीं अच्छी जगह बैठा दीजिए। हाय किस्मत में लिखल ये राई, बन के भी खारी दीदी सब। ऐसा मत बोलो भाभी। आज बनल ये बन के ये भी खारी। भाभी, जब तलक मैं बस्ती से भिक्षा मांग करके ना आऊं भाभी, तो तुम इस अशोका वृक्ष के पास से कहीं मत जाना भाभी। आहो परल ई भी पतिया तबाबू सा, इहो नबा अल्लाह बाप परल पारी गेले बाबा भारी ने हो पी पातिए बिना हो बाबू सा। समाज। होते भगला पतोहरा ई होते भगला पमाता सा कर माता सा विपाती में माँ रतवीरा ये कदो पैसा का बात सब है हमरो जेते बेकारी हो हे करिहामा दाता समझा भैया ई रुपे आवागला करिया ये भी पता अलियन बात सब है तोहरो दुआरी याद माता सब है ते चली में मिले आवागला दोसरे नगरिया त चलले अहंकारी हो हे बा दतिया बाबू सा ब्रजेश इहो नप लखबा के बाबू सा कार बाबू हमरो बम्मा दातिये न ओ बाबू सा सुनी आगे की बात या नवीना हेलो। तो ये मैं किस रोल लेकर के आया हूँ।